वह दे रवि भाई डाल दिस बाल ला, वह झप ले मार दिस, कदे रहन गीते दिखत नहीं वह। लेकिन यार, मोर काफी चौकसासी लगे रहिस हे, काबर कि बोर में बहुत महंगा ओवर रहिस हे। अउ ये मन तो जानता हर एक बात बकने वाला रहिथे, तेकर सेती मैं थोड़ा चौकस हो गया हूँ, लेकिन मोला ज्यादा चौकस तो रवि हो गए रहिस हे। संगवारी हो, रात के 9 बज गए हे और आज हे हमर गांव में मैच स्टार्ट और हमर रवि भाई मन आए, पूरा प्लेयर मन हे भाटा विलेजर के। हमर गांव के भाई, एकदम मजा आ जाही। हाँ, फुल मजा आने वाला है, काबर कि खतरनाक प्लेयर कहे जाथे रवि भाई ला। और भाई मन हे, इधर देख सकते हो आप। वैभव साहू जी। गांव में भाई मैच हे, हमन खेले ला हन, हमन 7 बजे के हन, देख अभी तक स्टार्ट नहीं होइस मैच हे। वाह, मोला पगला तुमन फोन नहीं लगाओ अभी तक, तेकर बाद नहीं, स्टार्ट करवा ले। तो यहाँ पे होने वाला है संगवारी हो, देख सकते हो इधर स्टेडियम, मिनी स्टेडियम खचाखच भीड़ है लोगन से, हाथ दे देख सकते हो प्लेयर मन ला। काला के रवि भाई? हाँ, आगे ना, फाइनेंसर हे, पूरा पैसा ले ही दे कथे ना जी। हाँ, ये दे हमर फाइनेंसर, अउ चांदी के मुंदरी पहिने, देख ले भाई। दिखाए लगी। त रात में चमकथे कथे का? अरे चमकथे ना, तो जाबे तो करिया करिया चमकही ना। तो यहाँ पे पहुंच गया हमर खतरनाक बैट्समैन रवि भाई, ये देख सकते हो, हाथ देख, हल्के हल्के कदमों के साथ। कदे डाहने बॉलर हे, दिखत नहीं हे। कौन गांव हे वाला ये मन ह? बाकी हैं? अच्छा, तो डूमाडी वर्सेस भाटा विलेजर के चलत हे मैच यहाँ पे। देख सकते हो पब्लिक मन ह खचाखच भीड़ हे, हाथ दे। पहला बॉल स्टार्ट होते हुए, हाथ दे मास्टर भैया, ये दे। ए बाहर, बढ़िया। ठीक है ना, बढ़िया। ठीक है ना? 4 रन, 4 रन। ये वैभव अच्छी शॉट, 1 रन से खाता खोलता हुआ वैभव। बीच में ही बे। ये देख, ये देख, बढ़िया। तेरे मार दे। बढ़िया बे, वेट करके मार। पूरा हिच में फेंकी बे, देख बे, देख। ये देख, बढ़िया। बढ़िया। वाह, वाह। ये भी बाहर है बे, छोटू, सोच के मार बे, ये बाहर है। ये हैट्रिक रे। ये भी बाहर रे। अच्छी गेंद, अच्छी शॉट मारने की कोशिश, पैर पे लगी गेंद। मार। आवाज तो हो, लेकिन ना, मजा नहीं है इसमें। अरे, आँखी झिलमिला के एकदम हे लगे साले। बढ़िया गेंद, बढ़िया। 6, 6 है, 6। वाह, शाबाश अजय, शाबाश। वो 4 रन। डबल कर, डबल कर, डबल कर, डबल कर, लास्ट ओवर है। आदमी यहाँ देख ले। दे। डबल कर, डबल कर, डबल। दाव, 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 दाव। बढ़िया। आगे, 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 आगे। आगे, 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 आगे। दाव ना भाई। के रन बनी जी? 68 का हाथ होते। चल, 60 पार हो गया, वो का है तुम? अरे, 60 बोले। अब अभी 60 बोले रे, सब 80 में कूद देते हैं मोर जगह। बॉलिंग के हिसाब से 80 रन बनते। लालच ज्यादा नहीं करना चाहिए। 100 तक जाना नहीं भाई। अरे हाँ भाई। सेकंड इनिंग चालू हो गए, रवि भाई मन के बॉलिंग चलत हे, दे बैटिंग भाई मन हे, गाँव के नाम भुला गयो, लेकिन चलत ताबड़तोड़ हे। ओ, हद घुमा के मारिस। 29 रन। गोकले पड़थे तो पड़त हे, नहीं पड़त हे? पड़थे। तो टकलू ल बच गया एक कन उती गिर। ये उसी प्रकार और निश्चित ही 6 रन। रवि, बॉलिंग लाइन पर रवि अपने कोटे का दूसरा टीम का तो खतरनाक बॉलर आ गए संगवारी, वहां देखना, वहां मार दिस, डाल दिस। ए दई। अच्छी गेंद। भाटा विलेजर के खतरनाक प्लेयर, वहां दे भाटा विलेजर के। उठाकर मारने की कोशिश। खतरनाक मार दिस बॉल, नहीं दिखत हे कोकन। वहां दे रवि भाई डाल दिस बॉल ला, वहां झप ले मार दिस, कदे रहन गीते दिखत नहीं, वहां दे। 6 रन मार दिस हे। रवि चुचवा गे, ओदे हमर खतरनाक प्लेयर, खतरनाक बॉलर रवि भाई, एदे बॉल ल डालिस हे, नहीं पड़िस हे, अन फिर वापस लौट के भी दे, अउ जहूँ का डालहूँ के हाथ हे, तो देखथन अभी का होथे रवि भाई के। अब देखबे, मलिंगा बॉलर। ए, पड़ गे, अकर खतरनाक टाइप से ईद दे, ईच करे। ये कैच छूटा, करम फूटा कहत। ये दे, फेर अउ छोड़ दिस कहा दे रहा। अभी खतरनाक बॉलर डालने वाला है बॉल, और खतरनाक बैटर भी है सामने में। ये तुरतुरी शॉट मार दे भी दे, बहुत बच गए। तर नाली में पट के गिर जाबे, तइसे टाइप से नाली बने हे संगवारी हो। यहाँ पे मैदान खचड़ खइया वाला है संगवारी हो। अभी तगड़ा आउट होइस हे, क्लीन बोल्ड, डायरेक्ट स्टंप ला पड़िस तगड़ा टाइप से एकदम। संजय भाई के बॉलिंग ला देखे हो दादा, खतरनाक टाइप। उठा कर मारने की कोशिश, नाकाम रहे। अच्छी गेंद। और आउट। पहली गेंद पर सफलता मिलता हुआ टापू को। तो यहाँ पे सेकंड बॉल चालू हो गए है। अच्छी गेंद, अच्छी गेंद। 6 रन, 6 रन। तो अभी रोमांचक मैच आप मन ला देखे ल मिली संगवारी हो। चार बॉल में कितना रे? 11 रन बोलत हे। वो हद तीर में पहुंच गए, बच गए, 1 रन से संतुष्ट होना पड़ा। 3 में 10 बनाना है अब। ये मारी छक्का, catch, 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 catch out, catch out. तो अभी 2 में 10 बनाए के बच गए। ये दे लुढ़काए वाला बॉल। अबे लुढ़हार दिस हे, दिल्लू भाई कहात हे हमर लुढ़हार दिस कहिके। तो एक बॉल में 10 रन, जो कि मुश्किल नहीं, नामुमकिन भी है कथे। ये दे टच ले मार दिस, कैच भी आउट हो गए और जीत भी गए। चल ना जाबो, स्टंप उखाड़ दो। अबे शुरू मैच चले। नहीं उखाड़े का एमे, आखिरी में उखाड़बो। फाइनल जीतबो ते दिन उखाड़बो। हमन तो खेलन ही नहीं पता। तो अब बधाई देबो हमर भाई मन ला। छोटे मोटे नन्हे नन्हे। बहुत बहुत बधाई हो आप मन ला मैच जीते के, पहला मैच। तो संगवारी हो, आज पहला मैच। अरे, ते पेरा आथे, पेरा आथे। बात में कुछ पार्टी वार्टी हो जाए। धन्यवाद कहना चाहूँगा मैं धर्मू भाई को। ए ढिल्लू, पार्टी वार्टी मांग। अरे, बहुत बहुत बधाई हो पंडा भाई आप मन ला। हाथ मन है, मिलाओ, मिलाओ। बधाई हो मित्र। ऐसे यार, मोर काफी चौकसी लगे रहिस हे, काबर कि बोर में बहुत महंगा ओवर रहिस हे। अउ ये मन तो जानता हारे के बाद बकने वाला रहिथे। तेकर सेती मैं थोड़ा चौकस हो गए रहूं, लेकिन मोला ज्यादा चौकस तो रवि हो गए रहिस हे। अब खा हस्ती से खवाबे नहीं ना, वही तो भाई, ये मैच निर्णायक मैच है ना। तो आप मन के जय जोहार। कैसे लगिस वीडियो तो लाइक कमेंट शेयर करू अउ धर्मू भाई किसी लू।